कबो कबो समाज में छोट छोट चीज़ के अनदेखा कईल भी बहुत बड़ हो जाला। हम बात करतानी अश्लीलता के जवन आज समय चल रहल बा और दौर चल रहल बा आ भोजपुरी जे तरह अपमानित होता वही पर हम बात करें। तो हम बानी कुमारजीत आ रउआ देख रहल बानी भोजपुरी पंचायत। भोजपुरी में अश्लीलता तो बहुत पहले शुरू हो गई रहे, जवन आज इतना बड़े स्तर पे काम होता आ लोग मुद्दा उठावता रहन। लेकिन यह चीज़ अगर बहुत पहले उठ गई रही तो शायद आज भोजपुरी यहाँ तक ना पहुँची। तो हम बात करतानी, देखी बहुत पहले गुड्डू रंगीला और राधे श्याम रसिया के। गुड्डू रंगीला और राधे श्याम रसिया जवन हवन अश्लीलता के रचयिता हवन। काहे से कि अश्लीलता सबसे ज़्यादा उन्हीं समय से शुरू हो गई रहे, क्योंकि राधे श्याम रसिया और गुड्डू रंगीला के इतना गंदा गंदा गाना वो समय आवत रहे। जब हम छोट छोट रहनी तब उनकर गाना कहीं चौक चौराहा पर सुने के मिलत रहे। काहे से कि हमार फैमिली तो ये तरह एक्सेप्ट ना करे, यही से हमारे गांव से दूर जब चौराहा रहे तो कभी कभी हम जब जात रहनी उस चौराहा पर तो ये सुनाई देत रहे। एगो पान के दुकान रहे, वही दुकान पर एगो आदमी लाउड स्पीकर में लगा के आ गुड्डू रंगीला के खूब गाना बजावत रहे होली के। लेकिन गंदा तो सुने में रहे गाना, केहू भी वो जवाब आ केहू वो गाना के बंद करावे के कोशिश ना कैल के। काहे से कि समाज में रहे के बा तो सब कुछ देखे के बा। अगर समाज में रहे के चाहतानी तो केहू से बैर ना लेवे के। यह सब सोच के आज भोजपुरी के अश्लीलता ये चरम सीमा पर पहुंच गई बा। तब भरत शर्मा वो समय रहले, उनके भी गाना आवत रहे। बहुत से ऐसा सिंगर वो समय रहले जिनकर अच्छा अच्छा गाना आवत रहे मार्केट में। लेकिन वो समय फेमस होइल तो गुड्डू रंगीला और राधे श्याम रसिया, जेकर रउआ लोग भी कहीं ना कहीं जिम्मेदार बानी। काहे से कि अगर वो समय अश्लीलता के विरोध भइल रही तो आज केहू के हिम्मत ना होई कि ऐसा गाना गाइत लोग। आज तो अश्लीलता जवन मुद्दा उठल बा ये अब कितना तक और कहाँ तक जाई ये तो समय बताई। लेकिन भले ही लेट शुरू लेकिन भइल बा कि अश्लीलता दूर कल जाए तो ये बहुत बढ़िया बा। तो राधे श्याम रसिया के आ गुड्डू रंगीला के वही समय जेल भेजे के चाहत रहे। ऐसा जे भी सिंगर आज भी पैदा होता ओके पहले जेल भेजे के चाहिए। वैसा सिंगर के या तो गांव समाज के जे भी गाना जे भी समाज में उड़हत हुई, आसपास के लोग तो होत कहीं ना कहीं वो गाना तो गावत हुई, कहीं ना कहीं आपके एरिया से तो बा। तो वैसा लोगों के ऐसा सिंगर के जब पिटाई होखे लागी तो ऐसा गाना ना आई तो समाज कहीं ना कहीं अश्लीलता पे जौन उठता वो से समाज के आगे आवे के पड़ी। समाज जब आगे आई तभी अश्लीलता दूर हो सकता। भले ही आज खेसारी लाल यादव होखस, चाहे नीलकमल होखस, चाहे और भी बहुत सारे सिंगर जौन अश्लील नया नया सिंगर लोग आवता उ गावता गाना। आप अश्लीलता खाली सिंगर लोग से नहीं खे। अश्लीलता के शुरुआत कहीं ना कहीं भोजपुरी आर्केस्ट्रा नाच प्रोग्राम से भी बा। रउआ लोग यूट्यूब पर जाई आ भोजपुरी आर्केस्ट्रा नाच प्रोग्राम सर्च मारी, भोजपुरी गाना से भी ज़्यादा वहाँ के वीडियो आप देख ली। इतना नंगा नंगा वीडियो बा कि रउआ देख ना सकतानी, अपना समाज में ना देख सका, अपने समाज में ना चला सकत बानी। ऐसा गाना भोजपुरी आर्केस्ट्रा नाच प्रोग्राम जवन चलत बा ओमे नंगा नाच होता। न ये पर कौनो कानून व्यवस्था बा और ना ही बिहार के या यूपी के मुख्यमंत्री कोनो कदम उठौले बाड़े। तो ये कदम उठावे के चाहिए और सबसे पहले ये पर रोक लगावे के चाहिए। काहे से कि भोजपुरी पर सबसे ज़्यादा भोजपुरी नाच प्रोग्राम आर्केस्ट्रा जवन बा वो से नंगापन हो गई बा, जवन अश्लीलता चरम सीमा पर पहुंच गई बा। तो रउआ लोग भी अपना मोबाइल से ऐसा गाना आवता तो रउआ लोग रिपोर्ट कर सकतानी। अगर ये तरह के गाना अगर आपके यूट्यूब पर कुछ देखा तानी, अगर ये तरह के गाना आ गई तो वहाँ 3 डॉट पर क्लिक करके रिपोर्ट के ऑप्शन आवेला तो रउआ लोग वहाँ जाके रिपोर्ट के मार के और अश्लीलता के ख़त्म कर सकतानी। तो चली हम सब मिल के अश्लीलता के जवन मुद्दा बा ओके आगे बढ़ावल जाओ। ये वीडियो के ज़्यादा से ज़्यादा लोगों तक शेयर करी जा और हमनी अश्लीलता के ख़त्म